भगवान तो आ ई चावे कि तू कणे डिपार्टमेंट चेंज करे। आदमी ने भगवान, आपां कई बार डिपार्टमेंट चेंज कर लिया करां, महीना 2 महीना बालाजी ने धावां, अर मन में विचार करां कि अबे बालाजी मने देई, अबे बालाजी मने देई। 2-3 महीना हाचो बालाजी रे लारे ही लारे दौड़्यो, मंगलवार कांई, शनिवार कांई, बस बालाजी ने तो 1 मिनट कोनी रुकण दे। अर बालाजी मन में विचार करियो कि अबे भगत ने आगला मंगलवार ने कीं न कीं देणो है, वो हाचो परम भगत है म्हारो। 3 महीना बालाजी रे गोटा चाढ्या, अर ज्यूं मंगलवार आवणे लागो, अर दीतवार ने पाळो चेंज कर लियो। कियो बालाजी तो कांई फर्क कोनी पड़े, अबे भेरूजी कने हालो। अब वो बालाजी ने 3 दिन पहली बालाजी देवण को मूड करियो, जका पहली दीतवार ने पार्टी चेंज कर ली। अर भेरूजी ने हरू कर दिया। 3 महीना भेरूजी के लारे, ए चीणा का बाकड़ा लियोड़ा और मोठा का बाकड़ा लियोड़ा और कांई गंडकड़ा फुसावे। 3 महीना भेरूजी रे लारे लारे दौड़ियो, ज्यूं ही दीतवार को दिन आयो, भेरूजी विचार करियो कि इने कीं न कीं देवां बिचारा ने, बालाजी ने छोड़न म्हारी पार्टी पकड़ी है। इने देवां। दीतवार ने भेरूजी मनसुबो करियो देणे को, अर भाई शुक्रवार ने पार्टी चेंज कर ली। कियो भेरूजी कने कीं कोनी, मामलो तो भोमिया जी कने ज्यादा है। यूं करां जिंदगी आपां री बीती जावे, मना थारी उम्र जावे, आछा दिन थारा बीत गया दिन दुख रा। ये पाळा चेंज करता करता पूरो जीवन चल्यो जाए। साधु शब्दां परखियो, साधु री परीक्षा वे शब्द हूं। घणा मोटा मीणिया री माळा गळा में घाल्योड़ी बैठ तो, हाँ, हाँ। अब कई मन में होचे, हाचा मोटा मिणका वे, महाराज कोई मोटा वेला 1008। हाँ, हो सके बारे 1008 लागे, लेकिन मीणियो 1008 री परीक्षा कोनी वे। साधु शब्दां परखणो, साधु री परीक्षा वे शब्द हूं। बोलता ही सीताराम करे और बड़ा निर्मलता हूं बोले सीताराम, राधे राधे, जय श्री कृष्णा। यदि बेने चेहरा माथे एड़ी भाव है, एड़ा झलक वे, शब्दां रो एड़ो प्रभाव है, तो वे तो संत है। संतोषी, नम्रता और त्यागी। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार। साधु री परीक्षा वे शब्दां हूं और औरत री परीक्षा वे घर में बिको पड़िया हूं। घर में होरई वे जण परीक्षा औरत री वे कोनी। घर में मुसीबत पड़ जावे, अणु मेहमान आवे ने माए हेलो करे के चाय बणाओ, के ऊंटू भगोलो है ज्यूं गैस माथे ऊंधो पटक दे, हमज लेणो धके क्यारो काठो ही पियोड़ो है। हाँ, और लेण पाइप अर फुहारा हगळा ही टूटगा। हाँ, जणी भगोलो ऊंधो पड़्यो। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, सूरा ने जद परखणो रण बाजे तलवार। सूरवीर वे घरे उतो उतो बदावणा तोड़े, मैं मार दूं, ठोक दूं, कूट दूं, बिने सूरो कोनी के, वो तो खाली माचा तोड़ सके। हाँ, सूरो वे रण क्षेत्र बाहर में लड़ाई लड़ने जावे, एकलो 10-10 रा माथा काट देवे, बिने सूरवीर केवे। तेजाजी महाराज हाव एकला गया, 350 को खात्मो कर आया। पाबूजी राठौड़ हाव एकला गया, हजारों दुश्मना को खात्मो कर गायां ने बचा लिया। बे सूरा की परीक्षा, एक एक आदमी हजारां का माथा काट लिया है। साधु शब्दां परखियो, बिको पड़िया घर नार, सूरा ने जद परखियो रण बाजे तलवार। महात्मा कहे भाई, ए जी क्या जाणे ओ बाई रे गाफल, ओ क्या जाणे बाई, ए भजन री ओ लागी वो नर जाणे। ए जी गाफल क्या जाणे बाई। भजन री लागी जको जाणे, क्योंकि पाउंडा दिया बिना मार्ग आवण आळो कोनी। अठूं बारे निकळा रोड माथे और माथे लिख्योड़ो निम्बी जोधा 50 किलोमीटर। अभी मुंडा रे माथे लिख्योड़ो निम्बी जोधा 50 किलोमीटर। भी मुंडा ने बाथां में पकड़ लो और खुराळा करो निम्बी जोधा आवतो वे तो। आपां मर जावां, तरसा पटक पटक हास निकळ जाए, पण निम्बी जोधो नेड़ो, वो मुंडो पड़ जाए, लेकिन निम्बी जोधो नेड़ो नी आवे, क्योंकि पाउंडा दिया बिना निम्बी आवण आळो कोनी। बाजार में जावां, मिठाई री दुकान माथे लिख्योड़ो जोधपुर मिष्ठान भंडार, कांच में 1000 तरह री मिठाइयां पड़ी है, बारला पाड़े ऊबा कांच माथे जीभ रा नेड़का ठोको रसगुल्लो मुंडा में आवतो वे तो। बा जीभ फाट जाए कांच हूं छिराळा कर कर, दुकान आळो कनपटा ठोक ठोक बारे काढ दे, पण रसगुल्लो मुंडा में आवण आळो, क्योंकि रिपिया दिया ने खरीदिया बिना बा मिठाई आपणे कने आवण आळी कोनी। भजन में गया और कुछ रस लियो तो आपां ने मिलणो है, बाकी तो बारे तो 40-50 जणा बारे ही बैठा वेला। हुणे तो बे ही है, लेकिन बे मिठाई री दुकान कने तो गी परा, लेकिन बां हूं खरीद ने खाईजे कोनी, क्योंकि हरेक रे किस्मत में लिख्योड़ी कोनी साहब। अलमारी में ट्रीटमेंट पड़्यो है, 1500 रुपया री गोलियां पड़ी है, अर उठूं बैठा बैठा कहो, ताव उतर, ताव उतर, बा गोली मते ताव कोनी उतारे, बिने तो घिटणी पड़ी मांय, चाहे ऊना पाणी में लियो और चाहे ठंडा में लियो, पेट में वो जिते टॉनिक नहीं जाए ना, तब तक आपां रे फर्क पड़बाळो कोनी। आपां आया बाईजी महाराज रे शरणा में, बस आसरो ले लियो तो बेड़ो पार है। अठी बैठा बैठा तको मका करां, कीकर है मामलो? बस भगवान तो खुद ही आणो जाणो। लक्ष्मी उण घर में टिक्या करे जठे धर्मादो होवे। आ धर्मादो करियो, 5-5 लाख, 7-7 लाख, 8-8 लाख को धर्मादो, 50-50 लाख रो धर्मादो करियो, जमीन दान में दीवी करोड़ां की। सजनो, बांरे घर में हमेशा लक्ष्मी आया करे। आ लक्ष्मी ही सती पेमल माता, आ लक्ष्मी है। जणा आज माताजी री तस्वीर, माताजी री मूर्ति लागोड़ी तेजाजी महाराज रे जोड़े। घणी वीन लक्ष्मियां, घणा ही करवा चौथ रा व्रत करिया, कणी बाबा रे जोड़े बू री फोटो देखी भींत माथे। है, बू तो लड़ती घणी हो बाबा हूं, है, एक दिन दांता की करती, डोकरा ने बापड़ा राबड़ी कोनी पीवण दी। जरा फोटो नीचे उतार दी, बाबा एकलो ही लटके भींत माथे। हाँ, ये हकीकत है, ये घर घर की कहानी है, क्योंकि सास भी कभी बहू थी। हाँ, धन्यवाद। है? बोले, बाबो कीकर गियो? बाबो गियो कांई बापड़ा, बाबो, हाँ, बू राबड़ी नटगा, बाबा रे राबड़ी घाली कोनी, बाबा रे सदमो बैठो तो हार्ट अटैक आई गो। होदल उठ गो, राबड़ी नटगी मने। तो सती पेमल माता, जिण समय भादवा री दसम रो दिन हो, 28 अगस्त सन 1103, अजमेर जिला सुरसुरो गांव, दोपहर री 3 बजे तेजाजी महाराज कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलायो। तेजाजी महाराज रो जन्म वियो खरनाल गांव, विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार गुरुवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, बोईतराव जी रा पिता उदयराज जी, उदयराज जी रा पिता पीपलराज जी, पीपलराज जी रा पिता सुंडलराज जी, सुंडलराज जी रा पिता हा कुंडलराज जी। सातवीं पीढ़ी में जन्मिया तेजाजी महाराज। तेजाजी रे भाई हा चार, गुणजी, नगजी, मेघजी, रूपजी। दो बेना ही बूंगरी और राजल। राजल परण्योड़ी अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, जोगाजी हियाग रे घरां। तेजाजी महाराज रो ससुराल हो पनेर गांव, हुरा को नाम हो रायमल जी, झांझर जाति का जाट हा, जाने मूता किया करता। सासू को नाम हो बोदल दे, काला जाति री जाटणी ही। तेजाजी महाराज री पत्नी को नाम तो पेमल। दो बेना ही तेजाजी रे, बूंगरी और राजल। तेजाजी रे लारे चार जणा सती विया। एक तो वांरी पत्नी पेमल, एक वांरी बहन बूंगरी, एक वांरी घोड़ी लीलण, और बूंगरी के हाथे गायां चराती नायकां री बच्ची। बा भी आपरा प्राण छोड़ दिया। बोले, बूंगरी माता जमीन में बड़गी, मैं घरे जार कांई हमचार केवूंला, बा बच्ची भी जमीन में उतर गई। ये चार जणा हिंदुस्तान के इतिहास में नहीं, पूरे विश्व के इतिहास उठा के देख ले, एक जीव रे लारे चार जणा संसार छोड़ दियो, सिर्फ तेजाजी महाराज रे लारे। बाकी एक के लारे एक जणो जाया करे, माँ के लारे बेटो जावे, बेटा के लारे माँ जावे, पिता के लारे पुत्र जावे, पुत्र के लारे पिता जावे, धणी के लारे लुगाई जावे, लेकिन तेजाजी रे लारे चार जणा संसार छोड़ चल्या गया। ए सूरवीर तेजाजी महाराज, याने नाम रे आगे लागे सत्यवादी। सत्यवादी धरती पर दो ही हुआ, राजा हरिश्चंद्र सत्यवादी और वीर तेजाजी हुआ सत्यवादी। ये इतिहास है साहब। ये जाती कोनी देखी, रात रा निकल गया बस, कोई टीपणा देख यार, कोई है ज्यूं निकल गया। लाछा आडा थी गए, बोले, थारी गायां हूं ल्याऊं। एक काण्या केड़ा रे कारणे पूरो झगड़ो लियो चांदमेर का मेणा सूं। और मंडावरिया की घाटी माथे पूरो शरीर लहूलुहान हो गयो। पाछा आर सुरसुरा की धरती माथे नाग ने वचन दियोड़ा, पाछो आऊंला, थारा वचन पूरा करूंला। नाग बोले, तेजाजी, कंवर री जगह बिना डस नी लगावां। बोले, हथाली और जीभ। बोले, जीभ माथे पूगे कोनी। भालो काढ्यो, जमी में ऊपरे पधारिया नाग देवता। और नाग देवता तेजाजी महाराज डस लगायो। साहब, साचा मन ऊं जावे तो आज भी तेजाजी हाजरा हजूर है। मैं भी गयो सुरसुरा, जार खड़ा हो गया, 2 बजे रो टाइम हो सुरसुरा के मंदिर में, पट खुलियोड़ा। मैं बोले, तेजाजी महाराज का दर्शन करना। बोले, तेजाजी महाराज का दर्शन, हाथ जोड़ लियो और निकलो। मैं बोले, नहीं, मने कालिया नाग रा दर्शन करना। बोले, भाई साहब, कालियो नाग ई टाइम का कोनी आवे, ई टाइम का नी आवे तो ओम डिगरना घरे भी कोनी जावे। ये वचन दे दिया। वां खड़ा भाई साहब मुकेश जी आता, हैदराबाद आया, मैं कियो पहली सुरसुरा चालां, यदि तेजाजी महाराज नी आवे तो आपां घरे भी नी जावां। साहब हटकर बैठ गया, तेजाजी महाराज देख लियो, टाबर ने घरे भेजणो है तो दर्शन दियो। 20 मिनट के बाद में तेजाजी महाराज हाजिर वेर बोल रहे, बेटा दर्शन कर ले। साहब, सच्चाई और भक्ति होनी चाहिए, घट में आस्था होनी चाहिए। जाति धर्म संप्रदाय नी देख्या करे देवता, देवता देखे भावना, आदमी री भावना कितनी पवित्र है। आप बैठा तो भावना हूं बैठा हो 2:30 बजे, अरे जिरी भावना नी ही निकल गया, दे दी ना ओळी, हालो। बे भी गया मिनख है, आपां बैठा जका ही मिनख हां। एक प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठा, बे ही मिनख है। एक मकराणा स्टेशन माथे कटोरो लियोड़ो हिरां ते हुतो, दिन उगता ही रेल आता ही दे दे, दे दे, वो ही मिनख है। तो मिनख मिनख में फेर है, रामा सामा रो फेर है। रामा सामा दो तरह का वे, एक तो राम राम सा, ओ वे रामा सामा लुलता ही को, एक वे 1 मिनट में 33 बार बोले राम राम सा, राम राम सा, राम राम सा, समझ लेणो कणी टोपी पहरा सके। इतना रामा सामा करे बैठो मोटो गोलीबाज है, ओ कणी 35,000 रुपया। या दिया पछे बेटा री सिम एड़ी लॉक वे, पूछे भाई साहब फोन नी लग रहा, नहीं साहब टावर ही नी था। ओ हो, इतना दिन कीकर हो? अब कांई टावर माथे कोई ढोलकी बळगी? पण हमजे 35,000 दियोड़ा है। ऐसा काम करें धरती पर, दुनिया अपने को याद करे। रूपाराम जी किया करे, सांवरा देवे तो ऐसी दीजिए मौत, जीवता तो सेवा करे, मरिया पछे करे अखंड जोत। एड़ी मौत वे आदमी री, दुनिया याद करती रहे। सती पेमल माता पनेर में बैठी, तेजाजी महाराज कालिया नाग ने आपरा वचन दिया और माता रो स्यापो तेजाजी महाराज आसू जी देवासी ने दियो और देवासी जी महाराज स्यापो ले परा गांव पनेर गया। पनेर जाय परा पेमल माता ने मोळियो दियो। पेमल माता बोले, मोळियो, मोळिया रा धणी कठे? बोले, धणी गौ रक्षा करता हुआ आपरा वचन माथे प्राण दे दिया कालिया नाग ने। वो माता रो स्यापो पेमल माता गांव सुरसुरा आवे और तेजाजी महाराज ने आपरी गोदी में लेवे। उन समय की वार्ता है। सती पेमल माता तेजाजी महाराज सूं केवणे लागी। बोलो श्री तेजाजी महाराज की। हाँ। जय हो। माता बहना गाइएगा, हाथ उठा के। ओ, ए जी पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। लगाओ हाजरी एक बार। बोलो सूरवीर तेजाजी महाराज की जय हो, जय हो। जय हो। ओ आसू जी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ए आसू जी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ओ देवासी आया, आसू जी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ए आसू जी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। सरपंच साहब, एक हाजिरी, एक हाजिरी, छोटी सी, भाई के लिए, भाई के लिए, खड़े हो जाओ सिर्फ। जय हो, सरपंच साहब की जय हो। एक हाजिरी तेजाजी महाराज के लिए। बोलो तेजाजी महाराज की, महाराज की। माता बहनों, हाजिरी लगाओ एक बार तेजाजी के लिए। अरे खड़े होके लगा सकते हो, सबने नाचणो आवे, सबने आवे। लाज शर्म मत करो। अरे भाई छपारा, अरे भाई छपारा। ओ होती रे कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वांको पाप। होती कंवारी पीपल पूजती जी। हाँ, कुर्सियां पर। लाग्यो हथले वारो पाप। अरे होती रे कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वांको पाप। अरे होती कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वारो पाप। अरे पति हमारा वीर तेजाजी, चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। अरे पति हमारा चल गया वो, ज्याने डस गयो कालो नाग। बोलो तेजाजी महाराज की, बोलो। आर्मी क्लब, मांगलवा। ओ पिया चुर चुर बाटां जोवती जी, तेजल काला उडाती काग। ए जी चुर चुर बाटां जोवती जी, तेजल काला उडाती काग। पिया चुर चुर बाटां जोवती जी, मैं तो काला उडाती काग। अरे चुर चुर बाटां जोवती जी, तेजल काला उडाती काग। ए जी पीवजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीवजी मारा चल बस्या तेजाजी महाराज की। ए ज्याने डस गयो कालो नाग। ए जी वीर तेजाजी चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। अरे पीवजी मारा चल गया वो। बोलो तेजाजी महाराज की। नाग। दान देने से आदमी की उम्र बढ़ती है, दान देने से आदमी रो धन बढ़े, दान देने से आदमी रो परिवार संपत्ति बढ़े, दान देने से आदमी रे घट में शांति वे, परिवार में शांति वे। दान रा बहुत फायदा है। यार पाप करो, खुद तो डूबे ही डूबे, अड़ोसिया पड़ोसिया और लेर डूबे। जरा महात्मा के पुण्य है पांगळो, और दान है ये पांगळो, इने बैसाखी लेवणो जरूरत है। तो आपसे मेरा और हाथ जोड़ के निवेदन, पर्ची पर थोड़ा नाम आपका जरूरी है। लगभग 500-1000 आदमी आपां बैठा, 1000 आदमी जे 2-2 हजार रुपया भी दिया हुआ तो थे तो टिन शेड को कहो पूरे छाई दा पूरी गौशाला में। हाँ, तो थोड़ा विचार करना, मेरा काम मांगने का है और लोग मुझे मांगने के लिए ही बुलाते हैं। उसको बुलाओ, वो अपने आप मांग लेगा। तो मैंने मेरे गुरुदेव से वादा किया, वचन दिया 18 साल पहले, मर जाऊं पण ना मांगू तन अपना रे काजा, मर जाऊं पण ना मांगू तन अपना रे काजा, लेकिन मेरी गौ माता रे लिए मांगता मुझे नहीं आवे लाजा। मुझे लाज नहीं आती साहब। 10, 50, 100, लाख, 5 लाख मिनख वे तो मैं मांग लूं। यार मांगने के मामले में मैंने पीएचडी कर रखी है। हाँ, मोटो मंगता हाँ मांगण में। कदी लाज कोनी आवे। मोटो राजो बैठो होवे तो राजा कनूं मांग लिया, चाहे कोई भी बैठा आगे, मांगण में सबसे आगे हम। इसलिए आपसे भी मेरा निवेदन है, आपसे भी मैं मांग रहा हूं, आपके गांव की गौ माता के लिए, हम सबकी गौ माता के लिए। ये मत सोचना कि ये गांव मेरा तो ये गांव है ही नहीं, मैं अठे दान क्यों दूं? साहब, दान गांव देखकर मत दो, दान दो आप भावना देखकर। इनकी भावना कितनी पवित्र है, कितो जतन करियो वेला, कितना दिन पहली पगां माथे खड़ा विया, हमारे गांव में जागण है, जागण है, जागण है। युवा लोग कितना दिन विया ने घूमता वेला, गांव गांव निमंत्रण दियो वेला, कितना दिन लागा वेला ने प्रचार प्रसार करता ने, कितना दिन लागा वेला ने व्यवस्था करता ने, कितना दिन लागा वेला ने दरिया बिछावणे, आंगणो सीधो करावणे, पूरी व्यवस्था करी आपरे वास्ते कि मारे कोई मेहमान आवे, मारे कोई तरह की तकलीफ नहीं वे। धन्यवाद है मेरे युवा साथियों का, बहुत बहुत धन्यवाद। जितनी आपकी महिमा करूं उतनी कम है, जितो आपरो मान बढ़ाऊं उतो ही कम है। मेरी तो क्या औकात है, लेकिन भगवान से मैं यही प्रार्थना करता हूं, जिन्होंने ये जतन किया, भगवान उन्हें हमेशा सुखी रखे, उनके घर में हमेशा लक्ष्मी का वास बना रहे। बोले गौ माता की, बोलो गौ माता की जय हो। एक भजन की और हाजरी, फिर आपके बीच में आरजे 14 जयपुर की पावन धरती से सुश्री सुनीता जी शर्मा है, वो आपको सुनाएंगे घाट घाट को पाणी और मुख मुख री वाणी। सभी भजन गाएंगे, लेकिन एक भजन के बाद इनका भी हम उद्बोधन सुनेंगे। आइएगा, एक भजन और गौ माता के चरणां में। करणी करे नर क्यों डरे, करणी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पछताय। बीज बोयो बबूल को पछे आम कटासूं, आम कटासूं, आम कटासूं। क्या बात है। यदि आपने दूसरे आदमी को तानसेन खिलाई है तो रजनीगंधा की आस मत करो। हाँ, हाँ। यदि आपने किसी को जहर पिलाया तो अमृत पीने की आस मत करो। यदि आपने किसी के कांटे बिछाए हैं तो फूलों की आस मत करो। यदि आपने किसी की रजाई चुराई है तो फिर सर्दी में सर्दी को रोकण की आस मत करो, क्योंकि तू तो खुद रजाई लोगां री चोर ले आयो। यही तो बात है, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। बीज बाया बबूल का, आम कटाऊं खाय। यदि आप किसी रा दूसरा टाबर ने बिगाड़ियो, सोचो आप कोई दूसरा रा टाबर ने बिगाड़ दियो, आ जा रे, बीड़ी सिखाओ, आप बीड़ी सिखाओ। आप बीरा टाबर ने बिगाड़ रिया हो, पराया टाबर ने आप बिगाड़ रिया हो, तो आप आशा मत करो कि थारो बेटो कलेक्टर बणी, क्योंकि थू लोगां ना बिगाड़े तो थारा ने कोई ट्रेनिंग दे रियो है। हाँ, this is on duty. भीतरे लारे सिखा रियो है। इसलिए थोड़ा विचार करें। करनी करे नर क्यों डरे, करके क्यों पछताए। बीज बोया बबूल का अर पछे आंबा कटाऊं खाए। यदि आपने बबूल बाया है तो फिर आम लगने वाले नहीं है। दान दिया है तो भगवान से जाके मांगे आप, ए प्रभु, मैंने दिया है, अब तेरा काम है मुझे देने का। बर्तन पवित्र रखें आप, देगा वो। लाज तो भी नहीं आती वेला, लाज तो भगवान, आपां ने लाज आवे ज्यूं भगवान ने भी लाज आवे। हाँ। करनी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी नहीं करनी, इण ओछी उम्र के माय। ऐसो काम मत करो, ऐसा कार्य मत करो जिससे दूसरों को खेद होता। ऐसा कार्य मत करो दूसरों को खेद होता। ऐसी वाणी मत बोलो दूसरों को ठेस होता। ऐसी पार्टी में मत बैठो जिसमें मतभेद होता। ऐसी जहाज में मत चढ़ो जिसके नीचे छेद होता। अरे खाडो वियोड़ी नाद में जार बैठोला तो पाछो अखबार में आणो है। हाँ, इसलिए संगत करनी, चोखे आदमी रे जोड़े जार बैठणो, पड़ोसी ने देखणो ये कौन है, who is person, ठा पड़ जे आदमी कौन है, ठा पड़ जे ना आदमी बीड़ियां पीवण वाळो है, थोड़ो दूरी बणा लो, रात रा मार दे पूरो बंडल पिएलो। पड़ोसी चेक करो, पड़ोसी कुण बैठो है, आपरे भी पड़ोस में देखो, who is person. ये पड़ोस में बैठो जको पार करवाळो है कि बीच में ही रुकवण वाळो है। इसलिए हमेशा दोस्ती भी एड़ा आदमी करो जो साथ निभा सके जीवन भर को। अबे तो दोस्ती होगी रिप्या आळी, जिसके पास ज्यादा पैसा है, लोग बीरा नंबर सेव करी, भाई साहब, थारा नंबर कांई है? बोले, क्यों? ध्यान है, कणे कणे चेक पास करवा सके। अब दोस्ती होगी पैसों वाली, पैसों नहीं, प्रेम की दोस्ती रखें आप। दोस्ती गरीब से ही रखो, लेकिन प्रेम से रखो। भगवान से रखो तो दोस्ती प्रेम से रखो। प्रभु, भगवान हूं घणो प्रेम री दोस्ती राखी। सुदामो देखो, सुदामो गरीब हो, भगवान कृष्ण अमीर हा, लेकिन दोस्ती बीने केवे, सुदामा रे घरां मेल बणा दियो भगवान कृष्ण। ये होती है दोस्ती। बीने केवे दोस्ती निभाणो। आपां तो दोस्ती 5000 रुपया मना कर दिया, भाई मेरे पास 5000 रुपये नहीं है, फोन कट और घाल दे ब्लैक लिस्ट में। बोले, भाई साहब, थारो फोन लाग्यो कोनी? बोले, फोन क्यां रो लागे? थे मने एक दिन 5000 रुपया नट गया चौराहे पर। बस, ये दोस्ती खत्म। इसलिए एड़ो काम मत करो। कर्म केड़ा करो? कर्म ऐसे करो कि इतिहास बन जाए, इतिहास ऐसे बनाओ कि पहचान बन जाए, पहचान ऐसी छोड़ के जाओ, मिसाल बन जाए, और मिसाल ऐसी बना के जाओ, गवाह चांद और सूरज बन जाए। एड़ो काम करन जाओ, दुनिया याद करती रहे। पण अबे तो लोग भगवान ने भी चैलेंज करे। कई एड़ा मूर्ख धरती माथे बैठा है, जका भगवान ने भी चैलेंज करे। हाँ, तो मीरा बाई भगवान कृष्ण ने याद कर अरदास करने लागी, रे प्रभु दीनानाथ, ए सांवरा, ई दुनिया में दुख घणा है, ई दुख में अबे नहीं आवे, किण जगह बैठो तू? मीरा बाई आपरा हाथ जोड़ और दीनानाथ सूं अरदास करने लागी। तोड़े धर्म की पाळ, तोड़े धर्म की पाळ, जोड़े इण पाप ने। या ठोड़ नहीं उण जीव को। जो आदमी अपनी जोड़े जन्मोड़ी बहन ने कूड़ो बोल सके, जो आदमी अपनी बहन ने गाली दे सके, बीरे वास्ते सज्जनों परिवार कुछ नहीं है। जो आदमी अपने पिताजी ने धक्को दे सके, बीरे वास्ते परिवार कुछ नहीं है। तोड़े धर्म री पाळ, जोड़े पाप को, साळा निवत जिमाई, धक्को दियो बाप को। साळो घरां रात रा 12 बजे आवे ना, बीके भी हलवो बणार जिमावे। अर पिताजी होगरो मांग लियो वे तो बाजरी की रोटी कोनी दे सके। तो वो बेटो भी काम रो कोनी। इण बेटे पीछे तो राशन कार्ड दो कोई चोखो। एड़ो कोई नुगरो जलम जाए ना, बीके बजाय तो बढ़िया हम दो ही ठीक है। ऐसे पुत्र की धरती पर कोई आवश्यकता नहीं है। बेटो तो वे सरवण जैड़ो, जो माँ बाप ने कांधा माथे दो कम 70 तीर्थ करवाया, उणने के बेटो सरवण। सरवण तो आज भी है धरती माथे, ये गांव में 10-15 मिल जाए, लेकिन वो सरवण तो कोई और ही था, जिसने अपने माता पिता के लिए किया नहीं किया साहब, कितो जतन करियो वो सरवण। पगां में चप्पल कोनी पहरिया, दो कम 70 तीर्थ करवाया, उलबाणा पगां माँ बाप ने कावड़ में बिठार, बाने केवे बेटो, वो है पूत। देखो मीरा रे औलाद नहीं, तो ही दुनिया जाणे मेड़ तो मीरा रो। मीरा रे औलाद नहीं, राणा बाई रे औलाद नहीं, फूला बाई रे औलाद नहीं, कर्मा बाई रे औलाद नहीं, रूपा बाई रे औलाद नहीं, फिर भी नांव धरती माथे अमर है। दुर्जी रे औलाद नहीं, पेलाजी रे औलाद नहीं, फिर भी धरती माथे नांव अमर। साहब, औलाद हूँ नांव नहीं चले, औलाद हूँ केवल राशन कार्ड चले। सिर्फ औलाद से राशन कार्ड चलता है। नांव चलावण वास्ते आपां ने भजन करना पड़ी। आज रात्रि 1 बजे आपां बैठा, 10 बजे आया और 1 बजा दी, इरो मतलब आपां रे खाता में कांई जुड़ रियो है? कांई जुड़ रियो है? बैलेंस, बैलेंस। और जका भी शब्द आ रिया है, ये टोटल अपने खाते में इंक्लूड हो रिया है। भगवान सुबह देखेला खातो, अरे वाह भाई वाह, ई भगत रे जिंदगी में कभी 5 रुपया रो दान कोनी दियो, खाते में नाम चढ़िया। आप जितनी जय बोल रिया हो, ये सब खाते में चढ़ रही है। इसलिए जागरण में जयकारो क्यों लगायो जावे? जागरण में जयकारो वास्ते लगावे कि खाते के अंदर बैलेंस जुड़ता है। जय हो, लिखी जाए 1, जय हो 100, जय हो ब्याज, जय हो मूलधन, जय हो चक्रवर्ती, जय हो टोटल बैलेंस। सुबह लिस्ट निकले 4 बजे, नीचे बैलेंस और पछे कांई देवे, पूरो स्टेटमेंट आवे पूरी रात को, पछे मिले M for मखाणा। हाँ, यही तो नफा है। कोई भागी वे जका ने मिले, हर एक ने कोनी मिले, क्योंकि जागरण में पूरी रात रुके बाने M for मखाणा। जागरण में 4.5 तरह का लोग आया करे, एक तरह को नहीं, 4.5। म्हारी भाषा समझ में आवे आपरे? आ रही है ना? पक्का? पक्का आ रही है? एक बार हाथ खड़ा करो, किरे किरे नहीं आ रही है। ठीक है। जागरण में 4.5 तरह का लोग आवे, 4.5 प्रकार का आदमी जागरण में आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, मानमुखी, मान बढ़ावणे, मान कियां बढ़ियो, राम राम सा, राम राम सा। 20 मिनट रुकी वो, पूरी जागरण में लगायो चक्कर, आपरा यार दोस्तों को मिलियो, thank you, hello, hello, Ram Ram, hello, hello. गाड़ी ने छोड़े ठेठ बारे। यार निकले जणे चिटुली आंगली ऊंची कर निकले ही जाओ। 10:30 लास्ट, 11 बजे पछे तो कोंटा बेबो है मानमुखी। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी, तान, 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 TAN, T for telephone, A for umbrella, A for apple, हाँ, N for next. तानमुखी। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी तानमुखी, वो आवे तान देखणे, गाने वाले कैसे, बजाने वाले कैसे, कलाकार केड़ा आवेला, वो कलाकारां की तान देखण आवे। एक जणो मने ही पूछ्यो, भाई साहब, थे कलाकार हो? मैं क्यो, नहीं, मैं कलाकार कोनी, मैं पूड़ियां बंटबाळा हलवाई लारा आवे। बोले, थे डांसर डूंसर ल्याया के? मैं क्यो, कांई कोर्ट मैरिज कर लो कांई? बोले, नहीं, पहले कल म्हारे कोई कलाकार आया, चार डांसर लाया, एक रात गजबण खेतां में चाली। हैं? तो दूजो आदमी आवे तानमुखी, बोले, डांसर नहीं है, चलो रे यार, जागरण में डांसर ही नहीं है। वो आयो और निकल गयो, वो है तानमुखी। तीजो आदमी आवे धानमुखी, धान, DHAN, DHAN, D, धानमुखी। वो 10, 15, 20 किला तो जीम लेवे। अब 11 बजे घणा जीम्योड़ा ने कांई आवे? कांई आवे? नींद। जीम्योड़ा ने कांई आवे? नींद। यार नींद घरे कोनी लेवे, जागरण में रजाई लाई पूरी। यार जागरण के बीचे सूतो रही, पग करी म्हारे हामा, माथो करी गांव रे हामो। अरे बीचे नींद लेवे, कालीदार श्याम लेवे जो। पूरी रात गड़ाटा करी, पड़ोसी ने और कही, अरे सुण, बोले हाँ, चाय आवे जण मने जगाजे, मैं सूतो हूँ। तो सूतो खेत रुखाळ रियो के? वो जागरण में सूतो नींद लेवे, यार पड़ोसी ने कहवे, चाय आवे जणे हेलो करजे। तो तीजो आदमी धानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ो, ज्ञानमुखी, GYN, ज्ञानमुखी। ज्ञानमुखी केड़ो? भजन सुणने आवे, भजन सुणने आवे, रामजी रा हीरा चुग चुगर जावे, हंस बण आवे और मोती चुग चुग ले जावे। आप सभी हंस हो, मोती चुगने वास्ते आए हो, राम जी के नाम का मोती। ये आप चार तरह का, चौथा आदमी आप हो, ये चार तरह का आदमी जागरण में आया करे। चार ही तो हाँ, नहीं चारों ही कियो मैं, 4.5 को है। हाँ, आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवी लेर सगळों पहली। हाँ, वो तो आपरो काम कर गयो। कोई रे गमगावे तो चिंता मत करियो, वो आधोड़ो ले गयो। हाँ, सुबह कर दिया रामदेव रो यात्री कर दियो पैदल। हाँ, जय बाबा री। तो दुनिया में घणा तरह का लोग हैं, कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। भाई, वो कोई खेत में गयो, खेत में रात की टाइम, भाई खेत में गयो रात रा, और खेत रे मायने जे ही फेरो लगाने गयो, और खेत की माठ के माथे कालीदार सरप, कालीदार सरप आयो भाई रे पग रे। वो सांप पग रे खायो, भाई रात रा टॉर्च लगाई, टॉर्च, टॉर्च लगाई देखियो तो कालिंदार सांप। ओ भाई बोल्यो, ए सांप इधर आ, एक बार और खा। सांप आयो, दो बार खायो, और खा, तीन बार खायो, और खा, चार बार खायो, और खा, पांच बार खायो, सांप रा दांत पड़गा। पण भाई रे जहर कोनी चढ़्यो। सांप ओ इच्छाधारी नाग प्रगट वियो। सांप प्रगट वे परोर बोल्यो, रे भला मिनख, पांच बार खायो, मारा मुंडा रा दांत पड़गा, मैं कोलगेट कियां करूंला? मारे मुंडा में दांत कोनी बच्या। एक बार खाऊं हाथी रे, हाथी ने खड़ा खड़ा ने नीचो पटक दूं, थने पांच बार खायो तो थारे जहर नी चढ़्यो। बता, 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 थू कुण है? तू तेजा जी रो भगत है, पाबू जी रो भगत है, गोगा जी रो भगत है, केसर कंवर जी रो भगत है, कुण को भगत है बता? बोल, तू कुण को भगत है? ओ भाई कांई बोल्यो, बैटरी लियोड़ो। बोले, ना तेजा जी रा भगत हां, ना पाबू जी रा भगत हां, ना बीगो जी रा भगत हां, ने गोगा जी रा भगत हां। कियो जरे? कियो गोडे ऊं नीचे नीचे प्लास्टिक को पग है। थू मर जाए पण मारे जहर कोनी चढ़े। ये नारायण सेवा संस्थान उदयपुर का कमाल है। पूरो पग ही कट्योड़ो है, प्लास्टिक को पाइप घाल्योड़ो है। यार पाइप में जहर कोनी चढ़्या करे। तो दुनिया में इतना होशियार लोग है, भगवान ने भी कई लोग एड़ा है। तो महात्मा समझायो है। मीराबाई जी महाराज कहवे दुनिया में दुख घणा है और दुख केड़ा? धन जी रे लाग सुदामा लागी, रविदास जी रे ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ बन जाए। धन जी महाराज जाति रा जाट विया टोंक जिला में, तेतरवाल जाति रे मांय। मारो नाम रेवाबाई, पिता हरसुख जी चौधरी। धन जी महाराज बीज संतां ने भेंट कर दियो, संतां रा तूंबा खेत में बा दिया और वा तूंबा मूं भगवान 1.25 लाख रा मोती निपजाय दिया। कितनी बड़ी बात है, तूंबा मूं मोती निकलिया। धना भगत री खेती, खेत में बाई दिया तूंबा और भगवान उगाई दिया मोती। 1.25 लाख रा हीरा मोती निकलिया बांके तूंबा के मांय। सुदामा जी महाराज दो मुट्ठी चावल लेर भगवान कने गया और बैकुंठ बेकूट को राज दे दियो सुदामा जी ने। सुदामा नगरी बसा दी। धन जी रे लाग सुदामा लागी, रविदास जी रे ताई। रविदास जी महाराज मीराबाई रा गुरु हा, जाति रा चमार रैदास। जूतियां बणावण को काम करता, लेकिन कहवे ना, मन चंगा तो कठौती में आवे गंगा। जाति रो कारण नहीं है, आदमी रो जन्म भले किसी भी जाति में वियोड़ो, आदमी रा विचार, आदमी रो कर्म केड़ो है। घणा ही वे काम तो जूतियां बणावण को करता, लेकिन भगवान री भक्ति में इतना मोहित वियोड़ा रविदास जी। रविदास जी तो साहब एड़ा संत हा, जिरे कहवे गंदो पाणी हो मुंडा के, रविदास जी रे मुंडा कुंड बण्योड़ो, गंदे पाणी के मांय खादड़ो भिजोता, बी कुंड रे मांयनू गंगाबाई प्रगट वेगा। और रविदास जी महाराज ने इतनी भक्ति करोड़ी, गंगा ने घर में बुला ली, कितनी बड़ी बात है। अबे तो पाइपलाइन लावां तो कोई बीचूं कोई तबोड़ा देर फोड़ दे पाइपड़ा ने। बे गंगाबाई ने घरे बुलाई। एक बार कोई ब्राह्मण देवता रविदास जी रे घरां गया, पाणी पी लियो। घर कोनी पूछ्यो और पाणी पी लियो। पाणी पिया के बाद पूछ्यो, घर कीरो? बोले, घर तो रविदास जी रो है। कांई काम करो? बोले, पगरखियां बणावां। बोले, म्हे ब्राह्मण हां। तो कांई वेगो, पाणी तो पियो, बामण तो हकरा ई हो। बोले, नहीं, मारो धर्म भ्रष्ट कर दियो थे। थे पगरखियां बणावण आळा, खालड़ा रे हाथ लगावण आळा, मने बामण ने पाणी पायो। रविदास जी बोलिया, थे बामण हो केड़ा? थारे कने कोई हेलाणी है, बामण को कोई लाइसेंस है कि म्हे ब्राह्मण हां? बोले, हां, बताओ। बे आपरे अंगरखी रे मांयूं जिनोई बारे काढी, तीन चार कोई तागा बांधियोड़ा, जिनोई बारे काढ कयो, ये ब्राह्मण को निशान है और पहचान है, ये ब्राह्मण की जिनोई है। रविदास जी महाराज बोले, अच्छा। ये चार धागा परेड़ लिया खांदे रे माथे, अर मैला पाड़ा कमीज में ढक्योड़ा बेवो अर को बामण हां, ठीक हो। बामण तो मैं ही हूं। रविदास जी बोलिया, मैं भी बामण हूं। थे ब्राह्मण हो जिनोईधारी, मैं भी हां ब्राह्मण। ब्राह्मण देवता कयो, जूतियां बणाओ, खालड़ो लियोड़ा बैठा हो, बामण हो कठा रा हो, जण माराळ दे जिनोई बताओ। अब इतनी बात किया बस रविदास जी महाराज भगवान रा भगत हा। हाथ रे मांयने बा लोहड़ाली लीवी रांपी, ज्यूं खालड़ो चीरे, बढ़िया पाणी हूं कर बीने गीली और भाटा रे माथे करी बीने तीखी और कमीज खोल और शरीर माथे चीरो दियो। चीरो देर चामड़ा रे मांय सात जलम की जिनोया बारे बताई, सात जलम की। बे जका बामण हा जका ले जिनोया नाठा आडी कांकड़, कियो म्हांकाली जिनोया तो म्हे परणीज्या पछे पेरी है, ये तो जलम जलम की जिनोया लिया बैठा है। ऐसो बारे कने भगवान रो भजन करेड़ो, सात जलम की जिनोया शरीर में बारे काढन बताई। बे हा रविदास जी महाराज, जका ने मीराबाई गुरु कर लिया। राणो घणो ही मीरा ने कह्यो, मीरा, ये जूतियां बणावे जका ने गुरु क्यों कर लिया? तने और गुरु मिल जाता। बोले, नहीं, म्हारी जीवन की नैया तो रविदास जी पार उतारी। और बतावे, गोपीचंद भरतरी की लागी, राज छोड़ बन जाई। दो ही मामा भाणजा, एक ही घर में जाया जलम्या। गोपीचंद राजा तिलोचंद का बेटा, मैणावती रा पुत्र हा, जलेंद्रनाथ जी महाराज रा चेला हा। राजा भरतरी जी महाराज गोरखनाथ जी महाराज रा चेला हा। इंद्र के न्याती भाई, पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य, घर मैणावती बहन। विक्रमादित्य बांका भाई को नाम, मैणावती बांकी बहन को नाम हो। और नगरी बांकी उज्जैन ही, लुगाई बांकी पिंगला ही, गुरु बांका गोरखनाथ जी महाराज हा। 17 साल की उम्र के मांय राजा भरतरी जी महाराज जोगी बण गया साहब। इतो मोटो राज हो जका ने छोड़ दियो एक पलक रे मांय। मोरधज राजा रे ऐसी लागी, सिंह ने बाल चराई, साहिब कबीर सा रे एड़ी लागी, हरि बाळद घर ल्याई, भजन की लागी जका जाणे, गाफल क्या जाणे भाई। भक्त वत्सल भगवान की, बोलो पांची बाई जी महाराज की। क्या जाणे, क्योंकि आदमी जीम्योड़ो वे ना, बीने ध्यान वे के धापणो केड़ो वे। अब भूखा ने पूछ ले, भाई सा धापोड़ा हो कांई? वो के हाँ, काठो ही धापोड़ो मैं तो। महात्मा केवे है, भजन री लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। जीरे भजन को तीर लागो है, जरूरी नी आदमी ने भजन गाणो आवे। शब्द रो एक तीर भी आदमी रे काळजा में लाग जावे तो बेड़ो पार है। मीराबाई रे एक शब्द लागो, कर्माबाई रे एक शब्द लागो, राणाबाई रे एक शब्द लागो, फूलाबाई रे एक शब्द लागो, रूपाबाई रे एक शब्द लागो, श्रीयादे रे एक शब्द लागो, बेड़ा पार हो गया। तेजाजी महाराज रे एक शब्द बस, रोटी जीमणी है, गरम फलका जीमणा तो परण्योड़ी लियाओ, ओ ई तो काळजा में तीर लागो। बाकी भाभी धक्का देर थोड़ी काढ़िया के जाओ हार म्हारी देराणी लियाओ, नहीं, सिर्फ काळजा में तीर लागो। सेल शब्द दो एक ज्यांरी करड़ी धार, सेल अड़ ज्या हाड़ में शब्द आर को पार। और शब्दां रो कांटो है। राम जी रे लागो, लक्ष्मण लागो, लागो सीता माई, हनुमान जी रे एड़ी लागी, वे कूदगा जळ के माई। देखो, रामचंद्र जी महाराज में केड़ो शब्द रो तीर लाग्यो। राजा दशरथ रे चार पुत्र। शाम रा राजा दशरथ कह्यो, सुबह राम जी ने राजतिलक करां। और सुबह 14 साल को वनवास हो गयो। सजनो, शाम रा तो कह्यो राजतिलक और सुबह वनवास। यार बेटा वे तो राम जी जेड़ा। कितनी बड़ी बात बताई, शाम रा राजतिलक कह दियो और सुबह वनवास रो, फिर भी वनवास निकलगा। लारे कोनी देख्यो, पिताजी ने आ ई कोनी पूछ्यो कि रात आली बात में अबार आली बात में फर्क क्यों है? बस मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी महाराज 14 साल वनवास, माता सीता भाई लखन के साथ 14 साल बिताया वनवास में। आज म्हारो नाम आपां दिन उगता ही लेवां, दिन अस्त होता ही लेवां, कठे ही आपणो कारज अड़े तो बांरो नाम लेर आपां कारज सरावां। आज बहुत बड़ी कृपा है, 22 जनवरी ने अयोध्या में राम मंदिर बन के तैयार, प्राण प्रतिष्ठा है। ये बहुत बड़ी खुशी की बात है सत्य सनातन धर्म के लिए, अपने लिए बहुत बड़े गौरव की बात है। ये भारत देश में जो 500 सालों अटक्योड़ो काम सत्य सनातन धर्म के लिए बहुत बड़े इतिहास की बात है, वो सिद्ध हो रियो है। आ राम जी री बहुत बड़ी कृपा है। हनुमान जी रे एड़ी लागी, कूदगा जळ के माई। 12 ही पायक रामचंद्र जी महाराज रा पायक बजरंग बली बालाजी महाराज। एक शब्द में माता सीता रो पतो लगावण वास्ते गढ़ लंका चला गया और माता सीता रो पतो लगार राम जी महाराज ने बोल दियो कि माता सीता जी रावण के लंका में है। जरा आज राम जी रे हाथे हनुमान जी री फोटो मिले। दास तो घणा ही विया धरती माथे, लेकिन राम जी रे हाथे हनुमान जी री बा भी फोटो मिली चरणां में बैठोड़ा री। जोड़े ऊबोड़ी फोटो कठे नहीं है हनुमान जी री, क्योंकि बालाजी चरणां रा चाकर हा। बतायो। अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई, सुओ पढ़ावत गणका लागी, लागी मीरा बाई। अंका बंका गिनका, जो एक सुआ ने पढ़ावता पढ़ावता भगवान की भक्ति में नाम अमर कर लियो। उज्जैन जैड़ी नगरी ने बैकुंठ में ले गई गिनका। और मीराबाई विष का प्याला पीगी भगवान रे नाम रे भरोसे। आज तो विष हूंक लियो वे तो 3 दिन चेतो नी आवे। बा मीरा ही जगत में नाम अमर कर दियो। बा मीरा तू है मीर की मारी होड करे, वा तो पी गई विष का प्याला और तू पीगी वे तो परी। हाँ, नाम नाम में फर्क है, कर्म कर्म में फर्क है। आंसू नी आया, बेटा ने बाढ़ दियो साहब, बेटा ने आंख मूं आंसू नी आया। अभी तो मुट्ठी एक धान घालां तो महाराज ने चार बातां हुणावा आया सुबह सुबह। कमावा जेड़ो जावे नी करे, नरेगा में हफ्तो लाई। दो दाणा ही घालिया, चार बातां हुणाई, दान दियोड़ो एळो चल्यो गयो। कुत्ता ने रोटी नाखां, लारूं भोगली फेंकां, रोटी नाखियोड़ी एळी गई। गाय ने पूळो ही नाखां, लारूं फींचा में ठोकां, चारो खाड़ियो एळो गयो। मोरध्वज राजा जेड़ो राजा आपरा बेटा ने काट दियो, तो आंख्यां मूं आंसू नी आया। इने केवे साहब दान देणो। साहिब कबीरसा रे एड़ी लागी, हरि बाळद घर ल्याई। कबीरदास जी महाराज रा जका परिवार रा लोग हा, जका कबीरदास जी जळता घणा, क्यों जगत और भगत रे बैर वे। कबीरदास जी भजन करता जणा आड़ोसी पाड़ोसी काका बाबा, क्यों भगत रे घरे आयो गयो वे जणा आड़ोसी पाड़ोसी तो परेशान वे ना। क्यों भाई, कोई चा रा कोप फेंक दे, कोई तानसेन री पुड़ियां फेंक दे, पाड़ोसी कह रहे बेटो जातरू तीर आवे ने गिंदी वाड़ो अपारे वे। जब कबीरदास जी रे आयो गयो घणो, जब काका बाबा कियो यूं करो, ईरी करो बेइज्जती, ई कबीरदास जी करो बेइज्जती, जो ए आयो गयो, तो टंटो मिट जा बेटा, आवे तो ईरे बीड़ियां बुझाओ अपनी चांतरी माथे। केड़ी करी कूंगा ही कूंगा बिखेर दे। हले बेने दिमाग में एड़ी चीजां आवणे लागी। एक दिन कांई करियो, काका बाबा करी मीटिंग, यार झूठी कुंकू पत्री छपाई दी। कांई कुंकू पत्री छपाई कि सब समाज के संतों को, भाविकों को आदेश होवे कि कबीरदास जी आपरो जीवतो भंडारो करी और पांच पकवान रांधी और हीक रे मांयने मोटड़ा जाली खेड़ा राती कोराला कामलिया देई। कुंकू पत्री छपाई छोकरा बांट दी, कुंकू रा टीका दे दे। अबे साहब, इतो मोटो भंडारो करे, मोटो भंडारो वेला ने लोगां ने निवेदन है कि ज्यादा हूँ ज्यादा संख्या में टोलियां भरीज भरीज ने आजीजो। हिगरी न्यूतो 7 दिन ताईं पूरो पट पेवेला। हेर कबीर साहब ने ठा ई कोनी, मारे लारे जीवता भंडारा हरू कर दिया। अबे केड़ी करी साहब, लोगां ने तो बहुत तारीख देखे, अरे 18 तारीख ने हनुमान जी रे जागणा, कांई बट काढेला, कांई गूंदपा काढेला, हाँ। लोग तो लूण पीणो हरू कर दियो 6 दिन पहले। हेर कामळा दे हाल तो हिया मरता ने बे जाली खेड़ा राती कोराला। हेर फिर उंदरूंडा नारायण 500-500 और दांत घसाई। हाँ। हाँ। अब यूं करन साहब तो जमाता ही दूर दूर हूँ लोग आवता था, बळद गाड़ियां ही 6-7 दिन पहली बीर हुई जाता, अबे तो फ्लाइट हूँ हजार 1.5 घंटा में जार पाछा हो बोले। अबे गाड़ियां लेर बीर बियार कबीर साहब ने ठा पड़ी। क्यों रे अपारे लारे एड़ो। अबे तो साहब एक मैसेज करना कोई गलती हो, पाछो वीडियो बनाई दो, भाई ये मैसेज गलती से सेंड हो गया, प्लीज आप अपना घर नहीं छोड़ना, सर्दी बहुत ज्यादा है, हमारे यहाँ व्यवस्था नहीं होगी। जब लोग समझ गया, भाई स्थगित हो गया कार्यक्रम। हाँ, उठे कठे वीडियो कॉल, उठे कठे व्हाट्सएप। कबीर साहब कियो रे, मारिया करड़ा, इतना संत आए, ए संत अठे भेळा हुई, अपन तो भाई जुगाड़ भी तो जरूरी, संतां री सेवा जरूरी है, बेइज्जती हो जाए, नाक बढ़ जाए, दीनानाथ रघुनाथ, ए मारू इतना संतां री सेवा मैं एक हाथे कियां करूँला? यार काका बाबा बैठा ऊंडी तेवड़ली, ए मारे गंवां रे मांयने बाजरी कौड़ सांटी, अब बाड़नो केड़ो रियो। अब कबीर साहब उनमें घर छोड़न रवाना होगा। ज्यूं गांव बाहर निकलिया, खैर, बे तो गाड़ियां माथे मोटा झंडा लगायोड़ा ने साहेब, साहेब करता करता आवे ने कबीर साहब कियो रे दाग, दाग लेण भागी है। अरे, आपण तो ताली गूंद नाखी। तो पूछ्यो, क्यों ही जाओ? कियो कबीर साहब मोटो भंडारो करे है। अरे, कांई कामलिया देवेला ने कांई भोजन जिमावेला, कबीर साहब के गोता खाओ थे। गांव रे बारे जा परा कबीर साहब आराम बैठ गया, भगवान की माला फेरे, प्रभु दीनानाथ लाज राखे तो आ बेलिया, बाकी साधु मारे घरूं भूखा नहीं जाणा चाहिए। करी भगवान ने अरदास, सांवरियो गिरधारी चार भुजा रो नाथ, कबीर साहब रो रूप धारण करियो है। अर झोंपड़ी रे मायनो जित्ता साधु संत आया, सबां रे एक हिरकी थालियां भोजन परस्योड़ी बारे आ रही है। सीधी थालियां बारे आवे, सब संतां ने एक पलातन में बिठाए भोजन करायो, सबने लूमड़ा नारियल, चोटियाला नारियल दिया, सबने दिया कामळा, हेर हिकां दीवी है। संत पाछा जीम जीम ने आपरी गाड़ियां चढ़ चढ़न जावे, पाछा जावे। कबीर साहब जगह चौराहे माथे बैठा, बे संत जातोड़ा महिमा करे, कांई हलवा ने, कांई लापी ने, कांई हिकां दीवी। कबीर साहब के बेटा भूखा मरता ही महिमा करे, कांई बात हुई। जगह जावे तो भगवान आपरे हाथों में जमात ने कामळा बांटे, कबीर साहब भी जाए परान भी लेण में। आखिर वो धणी है कुण जको मारी बात राखी? कबीर साहब लेण में गया, यार वो कामळो ज्यूं कबीर साहब रे हाथ में आयो, उनके सांवरियो निजर पड़ी, ए धणी न्याल कर दिया, लाज राख दी। इतनी भक्तां ने वश में भगवान। यार भगवान आपरे हाथों कामळो कबीर साहब ने दियो। साहिब कबीर सा रे एड़ी लागी, हरि बाळद घर ल्याई, भजन री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की। भजन री लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। क्योंकि बूढ़िया लोग किया करता, दुखे जेरे दुखड़ो और पाके ज्यारे पीड़। जीरे लागोड़ी बाने ध्यान है, मैदा लकड़ी कांई भाव मिले। बाकी कदी जिंदगी में नींबू री कापियां नी मोलेड़ो, बाने कांई ध्यान है सा मैदा लकड़ी केड़ी वे। महात्मा लोग समझावे भजन री लागी, शब्दां रा तीर कुण कुणां रे लाग्या, राम जी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई, बांके लागा, एक शब्द रे मांय आपरो घर छोड़ दियो 14 साल वास्ते। बे चावता तो पाछा घिर के देता, पिताजी मैं कोन जाऊं वनवास, थे मने वनवास मिलण वाला कुण हो? लेकिन नहीं, आपां तो बाहर खेत रे बड़ा को देवणो कह दे तो ढब जाओ ना, थोड़ी मोटरसाइकिल आऊं तो कोनी पछे जाया बजे। 3 दिन भी बिगाड़ कोनी, 1 घंटा में कितो ढब जाओ, बैटरी कोनी चार्ज होड़ी बाहर। ओ लियो साहब, वो वचन लोप दियो। है इतनी थाने उतावळ है तो थे 3 दिन बैठा, थे जायो कने? वां भाईसा के ठीक है, तो मैं जाया। तू हुज्या जा, माळिया में हुज्या। बे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी हा, पिताजी रो वचन कोनी लोप्यो, हिजू हिजू निकळ गया और 14 साल वनवास में रिया, कष्ट भोगिया, लेकिन पिताजी रो वचन कोनी लोप्यो। हनुमान जी रे एड़ी लागी, वे कूदगा जळ के मांई। बांरा परम दास हा बजरंग बली पवन पुत्र। एक समुद्र में सात समंदर पार लंका जार माता सीता रो पतो लगार आ गया। बांरो नाम हो बजरंग बली। आज नाम है सा बजरंग बली री, कठी फोटो देखो, राम जी रे चरणां में मिली बांरी फोटो, क्योंकि राम जी रा चरणों रा दास हा बालाजी महाराज, माता सीता रो पतो लगायो। भाई कोई जोधपुर गयो, दो जणा धणी लुगाई, जको घंटाघर में बा लुगाई कठी भीड़ा में गमगी। जाणू त्रिपोलिया मार्केट में, हाडा बाजार में, उन्ने घोड़ा चौक में फिरियो भांवतो जो बा लुगाई मिली कोनी। धके गयो रामचंद्र जी रो मिंदर आयो, बोले, बाबूजी, शाम रा म्हारे भैंस दुवाड़नी ने, ए बाबूजी, बीने भोळकी ने कहो नी, जो पाछी घंटाघर आळा मेन मार्केट में आवे तो होरी लादे। वो मिंदर मूंडा बैठो बैठो अरदास करे, प्रभु, म्हारे टाबरां री माँ गमगी, बीने गेले घालो। राम जी मूंडे बोल परार कियो, भाई, धके जा हनुमान जी रो मिंदर, म्हारा आळी खुद बो हमाळ लायो। उणने जा, हाँ, अठे गोता कौळ खाई लिया तो। बोल श्री बालाजी महाराज की। तो मने लागे कोई अंगद हो। कोई पड़ी तो कड़ा भाई। वाह भाई। सबूत नगटा है। हाँ, शेख फरीद है भाई। ओ आंकड़ ऊंधो लटकी हो गयो कम है। हाँ, इन्हें तो कोई जाणे जगह जाणे है। तीन भाइयां को एक जैड़ा पहली बार रेल में चढ़ गया। अब रेल पहली बार बारू देखी, मांय तो कदी देखी कोनी। मांय बड़िया रेल में डब्बा में देखो, मोटा मोटा पंखा लागोड़ा और ये तीनों जणा बातां करे, कियो कांई, कियो रेल तो मेड़तरोड़ निकळ गई, ये जणा कियो रेण तांई अब नी वे तो रेल में कियो कुचमाळ करो। पहली बार चढ़िया तो कुचमाळ ही हूजे बाने तो। ओ भाई बोलियो, पिंचर कर दो। कियो लोहड़ा रा टायर कठूं कठूं पिंचर करी। ओ भाई बोलियो, स्टेपनी खोल दो। कियो ठेठ खेडूली तांई स्टेपना लटके, कियां कियां खोली। भाई बोलियो, जंजीर खांच लो। ओ काम ठीक करियो। अब तीनों जणा मीटिंग करी, कियो जंजीर वे कठे? हाँ भाई, कियो सीट रे हेठे। सीट रे हेठे नीचे वियान में लुगाइयां पता है आपरा सूटकेस ले लिया, कियो तो कोई जेब कतरा। यूं नीचा वे रो मतलब है कि हमाळे सामान। दूजोड़ो कियो सीट रे हेठे कोनी वे, जंजीर वे भींत माथे। जठे बा जंजीर ही जठे कोई थैलो लटकतो जो बाने जंजीर दिखी कोनी, तो ही गुदको बजे। वो कियो भींत माथे कोनी वे, देखियोड़ी तो म्हारी कोनी, हुणना में आयोड़ी जंजीर वे छत माथे। ऊंचे बाको फाड़ियो स्लीपर में, बा डंडाली स्लीपर वे ताड़ियां वाली। ऊपर कोई पंजाब दिगला आंटी जी हुता जो माथा री चोटी लटके नीचे। के ई भुगतो आ जंजीरा। ओ काळो क्लिनिक प्लस लगाड़ो, वो चोटो लटके। आ री नी जंजीरा। ओ कियो कांई करां? बोले खांचन कूज्यो। अरे हगळा रा मोड़ो वे, रेल रुकी, मजो करड़ो आया, पर आनंद आए। अब तीनों जणा करी मीटिंग, जंजीर पहली कुण खांचे? वो कियो मैं खांचूं। थे दोनों जाओ गेट माथे। एन दोनों ने मेलिया गेट माथे, कियो मैं जंजीर खांचता ही करूंला यस ओके, अर थे बारे। आडी कांकड़ होकड़ दे दीजो, जारोड़ा तांई लारी मत देजो, थे दत्ताणी राजो डाबरेणी तांई पेवण दियो। पकड़िया ने भूंडा कड़ा ठोके ने जमानता दोरी करड़ी वे। आओ भाई गियो जंजीर खांचने, आंटी जी ने ठा पड़ गई कि तो बेटा कोई जेब कतरा। ए मंगलसूत्र तोड़ी पक्को। आंटी जी बड़ा होशियार, आपरो सैंडल ले लियो, 9 नंबर हाथ में, ऊंची एडियां। वो जीव जाए पर चोटी रे हाथ लगावे, माथा रे हाथ लगावण दे, मरिया मेड़ तो लुगायां माथा रे हाथ लगावण दे, खुरचणो मांग देख लो देखे। अब जीव नेड़ो जाए पर भी जंजीर हाथ लगावण लगा ने क्या गाल ने एक कनपट्टी माथे भी सैंडल की। हुंकारो भरियो। दियो बटीड़ के कानड़ा रे महीने साहब, झंझनाटी फूटी बैठी पांडु गाम लाई में फूटे ज्यों। और एकदम बटीड़ बोलियो कि ओ जण बे गेट माथे ऊबा जका कियो कांई खांचली कांई, कियो खांचली कांई, जंजीर में करंट आवे। कियो बाजीका, कियो बाजीका रे बॉडी अड़ती वेड़ो। वो कियो आगो वे, मने जावण दे, आवे करंट, मारे प्लास्टिक रा बूट पहर्योड़ा। हो गयो बेटो। आंटी जी दया गाल ने बटीड़ करी, ओ, कियो कांई, कियो बॉडी अर्थ हुई, 11,000 लाइन टच करे। शटडाउन कर लियोड़ो लारे। वो तीजोड़ो कियो, ओ भाई हटो, कियो मने जावण दे, मारे प्रसादी बूट पहर्योड़ा। और जाय प्राणी गया दो तीन चोटी रा आंटा दियो बटीड़ आंटी जी ने गली में। लखण बताए पूरा हो। पूरा लखण जाणे बैठो। आंटी जी ने पटकिया गली में ने क्या बोलियो धमीड़। कियो मारे करंट आयो ही कोनी। दोनों जणा आर के ट्रांसफॉर्मर ही टेक दियो, केरो करंट आवे। डीपी थेटी पड़ी है, करंट केरो आवे। ऊपर पूरा ही जंपर ही उड़ाई दिया पूरा। हाँ, बड़ा कुपेड़ी है। हाँ, अरे शब्द री लागी है। शब्द री लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। धन जी रे लागी, सुदामा लागी, रविदास के ताई, गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ बन जाई। एक धनजी नांव रा संत विया, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआंकलो गांव, तेतरवाल जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। धनजी महाराज बीज संतां ने दे दियो और संतां रा दियोड़ा तूंबा खेत में बाय दिया। अब लोग तो बाई बाजरियां, अर धनजी बाया तूंबा। लुगाई ज्यूं वे खेत में बड़ा को देवण गया, बे तूंबा रा बेलड़ा पड़ोसी रा खेतां में बैठा, माठ माथूं हिरकाई यूं, तांता, तांता। लुगाई के ओ बीज कोई हाइब्रिड हो, कोई सीडल में चेंज वेगो, कोई कट्टो बदले वेगो। ओ बाजरी यूं आडी, हुनाली बाजरी कीकर उगी यूं? लोगां तो बाजरी यूं वे, कियो बीज शंकर बाजरा। अब लोगां ने तो इतना मोटा हिंटड़ लागा, धनजी रे मोटा तूंबड़ करिया ताली में भेळा। अर वो पूरो लाटो भेळो कर परो जाय राजा ने कह्यो, थारो लाटो लाट लो, नवो धके दियाळी रो त्यार आवे, नवो धान थे ई लेवो। कोई हमचार करिया, राजा ने कियो, काई लाटो लाटो, उठे तूंबड़ पड़िया पुष्कर में बिके जेड़ा। राजो कियो, धना है, तूंबा ने हूँ घरे लार काई करूँ, कोई दिया जोवणा काई महीने? धनजी कहे, यदि थे लाटो नी लाटो तो मैं ही मारो लाटो घरे कोनी ल्याऊं। राजो कियो, जिद कर लिया, जा रे, एक तूंबो लिया, उठ। कोई हलकारो गियो जो ये तूंबो लेर घरे आई गयो। जाय राजो भी टाण माथे रख दियो। धनजी आपरा तूंबा ले जार भकारी भर दी। आ राजा रे वो जो टाण माथे तूंबो पड़ियो, रात रा कोई ऊंदरिया बी तूंबा ने गुड़ायो और के वो फर्श माथे पड़ियो और के है चंदन। लाइटां झुपे चपूक, चपूक, चपूक। राजो कियो रे काई बाग देखे खपरा पिकड़ियोड़ा, 1.25 लाख रा मोती ने हीरा। राजो कियो रे रुलाई दिया। एक तूंबा में इतना हीरा मोती निकले, जरा पांती तो 2278 की घणी वे। रुलाई दिया, पाछा हालो। सुबह गाड़ियां रा घाल मोटा पांकड़ियां लिया धनजी रे घरे। धनजी, पकारी खाली कर, पूरो लाटो ले, 2278 को, 22 थारा, 78 मारा। धनजी कियो तो हूँ थाने पहली कह्यो ले लो। अबे 2278 की पांती का लिया तूंबा, अर मारे जेड़ा हो जाएला चार पांच जणा हथौड़ा देन बियाण दिया। फोड़ फोड़ लाइटां काढो। ठोके तूंबा माथे हथौड़ा रो बटीड़, उठ कटे लाइटां। घोड़ा रो दांत जो काला काला बीज निकले। कियो रे धनजी, लाइटां झुपी कोनी, कियो कनेक्शन कट गया। थारे मन में अब लोभ वापर गयो। तो धनजी रे घर में भगवान तूंबा री खेती निपजाई। धनजी रे लागी सुदामा लागी। रविदास कहता है, रविदास जी रे घर में भगवान गंगा बाई प्रगट विया। जण के मन चंगा तो कटौती में आवे। वो गंदो पाणी हो कुंड में, जिमू गंगा बाई प्रगट वेगी। आ राजा री राणी रे हाथ रे में चूड़ियां पाछी ले आया। धनजी रे लाग सुदामा लागी, रविदास के ताई गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन में जाई। मामा भाणजा रे तीर लागो, गोपीचंद राजा रे तीर लागो, 12 साल की उम्र में घर छोड़ दियो। और बतायो, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे सुओ पढ़ावता गिणका लागी, लागी मीरा। अंका बंका गिणका, ये गिणका नाम री स्त्री जकी कुकर्म करती, लेकिन भगवान का ऐसा शब्द रा तीर लागा, गिणका कवे उज्जैन जेड़ी नगरी ने सात बार बैकुंठ लेगी। जिंदगी में एक बार तीर्थ हजार करो कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार उज्जैन जेड़ी नगरी का तीर्थ करना चाहिए, क्योंकि उज्जैन नगरी सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी। उज्जैन जेड़ी नगरी रा एक बार महाकाल का दर्शन करना जीवन में। लागी सजन कसाई, सजन नाम रो कसाई हो जको काई करतो, रोज रो एक जीव मारतो। एक बकरो मारियो, बकरा ने आपरे काम में लियो, बी माटी ने बेची और पछे दुकान मंगल करतो। एक हूँ दूजो जीव में हाथ नी घालतो। रोज रो नियम हो, नियम कितो, एक जीव के बाद में दूजोड़ा में हाथ नी घालनो, एक बकरो रोज को। एक दिन राजा रे घरे मेहमान आयगा, बकरो तो 11 बजे बाढ़ बूढ़ बेच दियो, 2-1 बजे कोई मेहमान आए तो राजा रे हलकारा कियो, जाओ रे किलो 2 किलो सजन कसाई रे घरूं सामान लाओ। वे हलकारा जायन कियो सा, राजो सामान मंगावे। कियो सा, मैं तो 11 बजे मारो हो चुको, दुकान मंगल कर दी। बोले, राजा रे घरे मेहमान आया, एक जीव और मार। कियो सा, नेम नी तोड़ो। कियो नेम नी तोड़ो तो राजो थने मार नाखी। विचार करियो, टाबरों छेती पड़ जाऊं, बळदां ने कुण देखे, निवेद बकरियां ने बाड़ रोटे मुड़ना को नहीं। लिजाई बकरियां ने बाड़ रोटे। सजन विचार करियो, रोजीना तो बकरा ने बाढ़ां गाबड़ मातू। अब वो बकरो 2 बजे बिके थे कोनी, माखियां खाए हेंगराज, निवेद आज कमर मातू बाढ़ो। तो आधो अबार बेच दां, आधा माथे आली बोरी नाख दां, जो सुबह ताई खराब कोनी वे। अब बकरा ने बाड़ रोटे लिजाई परो बा रेती मोरा माथे चलाणी हरू करी। जीवी बकरा रे मोरा माथे बा रेती खड़ खड़ बेवे, अर बकरो ऊबो ऊबो हंसे, बकरो हंसे। सजन के मने कोई देखे, मने कोई देख रियो है, देखे कुण, बकरो ही हंसे। बकरा ने कियो हंस्यो कीकर है? बकरो मुंडे बोल परो के सजन, मैं ई वास्ते हंस्यो, तू थारो नेम तो तोड़े ही तोड़े, पण उल्टी बड़ी क्यों छाड़े? कियो बड़ी किसी? कियो रोजीना तो मने बाढ़े गाबड़ कनूं, आज बाढ़े मोरा मातू, आ बड़ी कटे उतारेलो? बकरा ने गुरु बणायो, बकरा ने। अठे तो बकरा ठोके लारे टंटिया माथे भोगली री। बकरा ने गुरु हमज सजन कसाई कियो, अब चाहे राजो मारे, चाहे मने नगरी हूँ देश निकालो देवे, अब मैं जीव हत्या नहीं करूं। जा राजा ने कह दे, मैं अब जीव नहीं मारूं, मने गुरु ज्ञान मिल गयो। सजनो बकरा ने छोड़ दियो, सजन कसाई उण दिन भक्ति हरू करी। जणे राजा ने ठा पड़ी कि सजन तो जीव हत्या नहीं करे। जणे गांव रे बाजार रे पीछे कड़ाव, भट्टी चेतन कर कड़ाव रे मांयने तेल कूड़ दियो कि जका जका ने जीव हत्या नहीं करनी, बे कड़ाव में बड़ो और बाहर निकल जाओ। जका ने लागे कि सजन कसाई री पार्टी ज्वाइन करणी, बे कड़ाव में हिनान करो और बाहर निकल जाओ। तेल में हिनान करणो, बळबळता में। हगळा ही दुकानां मंगळ कर लेण में आयग्या सा, कोऑपरेटिव में गऊं लेवण आवे ज्यूं। ऊबगा जॉब कार्ड ले लेण, अब तो देवो। अब तो कांई देवे, धके भट्टी न भट्टी में लकड़ा, लकड़ा ऊपर कड़ाव, कड़ाव में तेल, कळकळ तो बाफां उठे। अब नेड़ा जावे साहब, उठे तो हकरपारो ने कहे कि उपोषण आवे तो मिनख रो कांई ढंग वे। बे दूजोड़ा जका बेणा, दूजोड़ी पार्टी वाळा हा जका सजन रो हाथ करियो कि मैं तो, हम तुम्हारे साथ हैं, सजन तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, जीव हत्या नहीं करेंगे। कियो तो हिनान कर लो। नेड़ा जावे कियो सजन, तू जाणे कड़ाव जाणे, म्हे तो बकरियां मार। बे तो आप आपरी दुकानां खोल दी 2 बजे। सजन के अब जो मरना, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। अर है ज्यूं अंगर की खोल पर ही सजन कड़ाव में कूदगो। चार भुजा रो नाथ, सजन जी रे फालो तक नहीं रेवण दियो शरीर माथे फालो। उण दिन राजा जार सजन रा पग पकड़िया, उण दिन सजन कसाई भजन लिखणा हरू करिया। जीव हत्या करण वाळो धणी भी भगवान की भक्ति कर सके, कितनी बड़ी बात है। लागी सजन कसाई, गोपीचंद भरतरी लागी राज छोड़ बन जाए। और बतावे, मोरध्वज राजा रे ऐसी लागी सिंह ने बाल चराई। राजा मोरध्वज, आप सुणो तो राजा मोरध्वज की कथा भी आपने सुणावां अबार, यदि आप प्रेम सुणो जणा। राजा मोरध्वज राजा बीसल को जमाई हो। बीसल के बेटियां ही सात, छह परण्योड़ी, एक कंवारी जिरो नाम हो पद्मा। पद्मा ने राजा बीसल कह्यो, तू किरा बाग रो खावे? बोले, म्हारा बाग रो खाऊं। बीने परणाई मोर के लारे। अर मोर को बण्यो राजा मोरध्वज। उण राजा मोरध्वज रे बेटो जलम्यो जिरो नाम तो रतन कंवर। भगवान विष्णु बामण बण घरे आया और आपरा बेटा रो दान मांग्यो और आपरा बेटा ने काट परो सिंह ने जिमा दियो। तो ही धणी लुगाई रे आंखियां में आंसू। बाकी पोटा तो भैंस का घणा ही वे यार, मोटो तगारो भरी जाए एक झोटी के पोटा। हगळा गांव का बलिया कूड़ा जमाई दियो। आजकल लोगां में भ्रांति होगी। गाय रे कोई तकलीफ है तो कदी डॉक्टर ने बहुत कम बुलावे, भैंस के तो साहब हिचकी हालगी बता, अरे डॉक्टर साहब कठे हो, म्हारी भैंस पूंछड़ो ऊंचो करे। डॉक्टर कहे, थावड़े गियोड़ो, अरे हटके आओ, थे थावड़े काई करो, म्हारे झोटी मर जाए। जिते जड़ा दिराए देते ही जा रहे। अरे डॉक्टर साहब के 1 घंटो आऊं, जिते तो बाबूजी ने फोन करी, बाबूजी कठे हो? बाबूजी के अजमेर हूं। अरे म्हारी भैंस कोन दुआड़े, पूंछड़ो ऊंचो ऊंचो करे। बाबूजी भैंस के काई होगो? टोकार लागी। टोकार क्यों, बापड़ी फूटरी घणी। अबे काळी कठ पड़ी है, क्यों टोकार लागे? यार भैंस को मुंडो देखियो, अपोलो को टायर वे ज्यूं। अब भैंस के कदी टोकार लागे, तो ही बाबूजी की हळको हाथ करो। अबे बाबूजी अजमेर चूड़ी बाजार में ऊबा भैंस के हळको हाथ करे। इयां कर, ओ टेलीफोन लाउड स्पीकर कर भैंस के कानड़ा कन लगा। अबे बा बाई दौड़ी दौड़ी गी, मोटोड़ो एप्पल आळो लिखतरो लियोड़ो, अर भैंस के कानड़ा कने लगायो लाउड स्पीकर में टेलीफोन। और बाबूजी अजमेर में ऊबोड़ा चूड़ी बाजार में ठोके फूंका। बाबूजी ऊठूं फूंका देवे और पीलवा में बाड़ा में भी भैंस पूंछड़ो हलावे। देखो कनेक्शन मिलियो जियो, जियो फ्री। हाँ? अरे बाबूजी कह्यो थारी भैंस के टोकार लागी। अरे बाबूजी काई करूं? बोले भैंस के गळा में लखतरो लटका। अब लखतरो कठूं लावे? दादा आळो खाड़ो लटकाई दियो, लांबो लखतरो 9 नंबर को। दादा ने कर दियो उलबाणो। अब दादो बेचारो एक चपलो ने एक जूती पेरियोड़ो बाजार में फिरे। बाबा पगरखी कठे? बोले भैंस के गळा में। बाबो फिरे हेंठा बेचण आळो फिरे ज्यूं। कितनी दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली। है, भैंस के ही टोकार लागे, ओ हो हो। म्हारी बात समझ में आवे आपरे? म्हारी भाषा थोड़ी खड़ी भाषा है, जोधपुर और पाली और नागौर की मिक्स भाषा है, थोड़ी 15-20 मिनट समझ में आवे। आवे तो है ना? आ रही है? हाथ खड़ा करो, किरे किरे नहीं आ रही है। ठीक है। हाथ तो एड़ा ऊंचा करे, मैं कोई तेरुंडा री पाटियां बांटण आयोड़ो। लारे पिकअप गाड़ी है, पिकअप में सामान लायो हूं मैं, कटोरदान, हाबूदानियां, टोकरियां, रोटियां गरम करे जका टिप्पण, दाल रांधे जका कुकर, लारे पड़िया, सुबह देऊं आरती री टाइम। जका डबी जका ने घर जाए, जका ने लारे जार माऊ मंदिर जे। अबे आपां ने गोरधन गाय रा गोबर को ही पूजणो है, भैंस का पोटा को गोरधन नहीं पूजणो है। ओ थोड़ो दिमाग में राखियो, क्योंकि सनातन अपणा घरां संस्कार तभी रेवेला, अठूं ही तो हरू है। घर का संस्कार चौगटूं हरू हुई जावे, चौगटूं, चौगट ने थळी। अब थळी माथे भैंस का पोटा पड़िया जण महीने तो काई मामलो है भाई। उगतो हुरुज इनको उगे जण दोपहर कांड कहीं भाई। सबसे पहले संस्कार अपणा थळी हरू है। जणे बड़ा लोग लिखे कि जिण खेतां में बरसात नहीं हुवे, बांकी फसलां खराब हो जावे, और जिण घरां में संस्कार नहीं हुवे, बांकी नस्लां खराब हो जावे। तो संस्कार घर री दहलीज हरू हुवे। अब की बार ये ध्यान रखणा। बोलो गौ माता की जय हो। बोलो गौ माता की जय हो। आ दुनिया में भोळापणो घणो, दुनिया भगवान ने भी चैलेंज करे। आ दुनिया भगवान ने चैलेंज करे, ए भगवान थूं काई है, थारूं मोटो तो मैं हूं। भाई, वो कोई खेत में पाणत करबा ने गयो, जीरा में पाणी चाले हो। अन ट्यूबवेल चालू हुई, रात री 1 बजे रो टाइम, अर ले पावड़ो और इयां जार क्यारा में खड़ो वियो, अर पाणी आवे धोरे धोरे, उण धोरे रे मांय कोई काळिंदार स्यांप है। काळिंदार स्यांप पड़गो। अरे ज्यूं पाणी रे मांय वो स्यांप आयो, अर आगे भाई धोरे के मांय ऊभो पावड़ो लियोड़ो और वो स्यांप आई परो पग रे खाई गो। अर वो बेटरी चांदणो करियो ने आगे स्यांप है। वो हाथ में पावड़ो लियोड़ो सांप ने कहे, "कुण है तू?" वो कियो, "नागराज।" और खा, और खा। अब सांप हो, रात री 1 बजे हो तो त्यार टंच वियोड़ो, एक और बट्टी, और खा। तीन बार खायो, चार बार खायो, पांच बार खायो, हाप रा दांत पड़गा, हाप रे मुंडा में खून पड़े। तो ही भाई रे जेर कोनी चढ़ियो। हाप हो इच्छाधारी नाग प्रगट वियो। हाप ऊभो वेगो, ऊभो वेर कियो, रे भला मिनख, एक रा हाथी रे खाऊं जो हाथी ने पटक दूं, थारे पांच बार खायो, मारे मुंडा में दांत कोनी, कोलगेट कीकर करूं? थारे पांच बार खायो, मारा दांत पड़गा। तू तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, गोगाजी रो भगत है? अरे कुण को भगत है, थारे जेर कोनी चढ़े? बोल, बोल। वो पावड़ो हाथ में लियोड़ो कियो, ना तो तेजाजी रा भगत हां, ना पाबूजी रा भगत हां, ना गोगाजी रा भगत हां। कियो जरे? कियो अठे प्लास्टिक रो पग है। ओ पूरो उदयपुर हेजू पांडो नवीज गलाड़ो है। नारायण सेवा संस्थान। हाँ, नारायण सेवा संस्थान, पूरी चार ही लेंट लगाई मैं। थारी हात पीढ़ी मर जाए, पण बंदा रे जेर कोनी चढ़े, क्यों ऊपरे चार नट कसियोड़ा। तो दुनिया तो भगवान ने चैलेंज करे, अरे वाह रे वाह। बेटा कुरकुरा हंस रिया है। ए तो भगवान ने चैलेंज करे। वाह भाई, ए 2040 मोदी जी है। देखो अमित शाह, देखो गडकरी ना, ओहो। हाँ, ए जावड़ेकर जी बैठा लारे। भगवान का रूप है भगवान, बच्चा भगवान का रूप है। बच्चो कोई क्लास में बदमाशी करे, मार साहब के चुप, बदमाशी मत कर। टाबरिया टबे कई, कुरकुरा खायोड़ा लॉकडाउन में। अरे छानो रे, चुप रही जा, बदमाशी मत कर। तो ई बच्चो डबियो कोनी। मार साहब कह रे, भला मिनख डब ज्या, थारे जेड़ो गांधी जी हो, अफ्रीका हूँ जाय एलएलबी कर आयो 14 साल की उम्र में। छानो रे छानो, थारे जेड़ा गांधी जी अफ्रीका हूँ एलएलबी कर आया। अबे छोरो ऊभो वियो साहब, ऊभो वेर कियो, मारे जेड़ा तो गांधी जी अफ्रीका हूँ एलएलबी कर आया, अरे थारे जेड़ो भगत सिंह फांसी माथे लटक्यो, थे तो को टिरिया ने। टाबरां को माइंड बहुत तेज है। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की, बोलो गौ माता की, गौ माता की। थे डबो, अनु आवाज ही कोनी आवे। थांके आवाज ही कोनी आवे। बोलो राणाबाई जी महाराज की। आई आवाज? कोनी आई। थोड़ी एक बार एक होकड़ दो। बोलो कर्माबाई जी महाराज की। आई? थे दो देखो। बोलो तेजा जी महाराज की। हुणीजी तने? माका। क्या माका हुणीजी कोनी? अब कोई, हाँ, अब मामलो यूं है, जो तेज बोली बाने 5100 रुपया रोकड़। क्या बात है। हाँ, बोलो तेजा जी महाराज की, बोलो कर्माबाई जी महाराज की। हुणीजी? हाँ। मने हुणीजी, सौदा कैंसिल। वो तो बराबर मामलो है। मामलो बराबर होगो साहब। हाँ, की मतलब कोनी। थे तो जोर क्यों करियो, 5100 गमार बैठ गया। हाँ, हाँ। काकी क्या कठूं लाया रमेकड़ा ने? डिगणो गांव मारो, अठे 40-50 किलोमीटर आगे। मासी कही रमेकड़ा ने कठूं लाया? मैं कोई रिया बड़ी रे मेला में गमियोड़ो कोनी हूँ। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। आ जय थाने क्यों बोलाऊं कि आ जय बोलण की जगह है। आई अबार दिंद्रा विक्टोरिया हॉस्पिटल मुंडा मिल गयो हूँ, दिंद्रा थोड़ी बोला सकूं, बोलो जय। मैं थाने दिंद्रा अजमेर में मिल गयो, जनाना सबखाना रे हामी, मैं थाने कह दूं, बोलो जय। थे जय बोलो? मैं जय कोनी बोलो, मने ले जार मैं भर्ती कराओ। यूं करो, दो तीन झटका दिराओ, राते पीलुआ में जय, न दिंद्रा ही जय, यूं कीकर मामलो? टेकाओ कनपटी दो तीन छरा। आ जय बोलण की जगह है, और पीलुआ री आ धरती है ना, रोड के बारे तो काई टकाई है, लेकिन आ जगह जकी बहुत पवित्र जगह, अठे ज्ञान गंगा बेवे। जण थाने कहा बोलो, बोलो जय। आ जय बोलण की जगह है, जण थाने बार बार बोलणी चाहिए आदमी ने। अरे जयकारो लगाणो आदमी रो रिचार्ज बढ़े, काई बढ़े, काई बढ़े? रिचार्ज, उम्र बढ़े। जय हो, जय हो, जय हो, शरीर में पाप बारे आवे है हो। आपां बोलां जय हो, यार पाप रा भाटा बारे आवे है हो। बे हगळो पाप भेळो वेर बातां करे, अबे कीरे घरे चालां? तो वो मोटोड़ो पाप केवे, हगळो पहली ऊठ घरे जाए जगह हाथे। अब कोई घरे जाओ जो ध्यान राखजो, गेट बारे खड़ो है। क्यों हर चीज जगह जगह में चोखी लागे। आने माथा माथे बोर बांध्योड़ो, भगवान आने लक्ष्मी को, शक्ति को, जगदम्बा को रूप दियो, जणा आने माथा माथे बोर बांधण की हक है। जणा ने भगवान केवे लक्ष्मी, शक्ति, जगदम्बा। अर माथा माथे बोरियो ओपे। अर ओ ई बोर अबार आरो खोलान काकू रे साफा माथे बांध दो। गजबण खेतां में चाली, लट्टू ओपे कांई? के काको बोर बांधण कांई पालो काटण जावे कांई? हाँ, हर चीज जागा जागा मां चोखी लागे, हर चीज रो जोड़ तोड़ मोड़ व्या करे। क्योंकि सेठां की लुगाई आपणे घरे आवे जण के आओ सेठाणी अठे बै, फौजी साहब की घराळी आवे जण के आओ, आओ फौजण जी अठे बेवो, माट साहब की घराळी घरे आवे जण के आओ मास्टरणी जी अठे बेवो। केवां कि नी केवां? केवां? केवां कि नी केवां? सरपंचां री घराळी आवे जण के आओ सरपंचाणी अठे बेवो। यार कोई भारतीय सरकार को डाकियो वे, कागद देवण वाळो डाकियो, डाकिया री लुगाई आपणे घरे आवे तियां थोड़ी के आओ डाकण। यार कोई रेल को टीटी वे, टीटी भाड़ो लेबाळो, ए टीटी री घराळी आपणे घरे आवे तियां थोड़ी के आओ टीटण। तो हर चीज देखो, हंसतोड़ा आदमी रो चेहरो लागे गुलाब रो। देखो, थे हंसो तो किता फूटरा लाग रिया हो। अरे म्हारा करवा चौथ रा चांद, थारे नांव रो एकावणो करूं रे मैं। कितो फूटरो उणियारो, देखो, अरे रूप देखो, थारो सोना जैसो मुखड़ो, थारो रूप चांद को टुकड़ो। मन करे एक एकावणो थारे नांव रो करूं मैं, पण भूखो मारू नी रहीजे। हंसतोड़ा आदमी रो चेहरो गुलाब रो, चमेली रो, चंपा रो, मोगरा रो, कमल रो। हंसतोड़ा आदमी रो चेहरो वे फूल, गुलाब रो फूल। यार नी हंसे जका बारे फिरता वे कोई गोभी रा फूल। हंसणो बहुत जरूरी। आदमी ने दिन में तीन बार डॉक्टर दवाई लिखे, सुबह, शाम और दोपहर। लिखे कि नी लिखे? तीन गोळा बनाओ, तीन गोळा, सुबह, शाम, दोपहर, तीन दवाई लिखे पीवण वाळी तो ही तीन ढकणा, सुबह, शाम, दोपहर। तो मैं यही कहूं कि थाने तीन बार हंसणो दिन में, एकलो, घर का हामी नी हंसणो, घर का हामी हंसिया ले जावेला फेरी दिरावणे। के लो हंसे घणो, जागण पछे बैठो, हरू वेगो हंसणो, वो लागे ओम जी छोड़ गो इरगी। एकलो वे जण घर में जाए, बखारी पड़ हंस बारा जणो। यार एकलो वे जण बाड़ा में जावे, यार हंसणा रो मूड हुजे जण चारा में पड़ हंसण बारा जणो। घर का पूछे ईत गयो, बोले झोटी ने चारो नाखण गयो। बोलो गौ माता की। तो जागरण और आगे बढ़ा रिया, बीरू पहली दो चार मेहमान अपने बीच में पधारिया है। एक बार ताली बजार पहली ताली स्वागत कराओ भाई प्रकाश फीचर। आ जाओ।